मन वीडियो। चालू। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पहुंचे हूँ दुर्ग में। दुर्ग के जो है स्वरूप थिएटर हरय और यहाँ हमन हा लगभग दूसरा बार पहुंचे हन। और यहाँ पे जो आए हे मन दर्शक मन, आप मन देख सकत हो, एमन कहीं ना कहीं अमलेश नागेश, भैरा कका के फैन हरय और पूरा पहुंच चुके हैं मन दूसरा शो देखे बर। इखर मन से जाने कोशिश करबो, थोड़ा देर में अभी पिक्चर देख के निकलइया हवय, ओकर मन के का कहना है, ओकर मन से भी बात करबो। ये लइका मन आए हैं जी, कैसे जी, फिल्म देखे बर आए तुमन? कोन ला देखे बर आए हो? अमलेश नागेश। तो का लगथे, आही तुमन से मिलही? नहीं मिले, वो तो मोला पता है। पता है? हाँ। और भैरा कका हा? भैरा कका आही, वो आता आही। आही पक्का? हाँ। तो इंतजार करहू ओखर? हाँ। अरे यार, तो नान नान हा तुमन पिक्चर उच्चर देखत हे? त कैसे नहीं देखबो? भाई। हमरे जलवा है किते? त सबसे खास का लगथे अमलेश नागेश जो भैरा कका है ओखर कैरेक्टर में? रोल अच्छा लगथे। वही एक्टिंग करथे, वही अच्छा लगथे। एक आध ठो रोल करके दिखाओ, थोड़ा कॉमेडी करके। नहीं आए, कैसे डायलॉग मैं नहीं करों नहीं पोरवी। नहीं करों नहीं पोरवी, इसी कहाथे। अतना ट्रेनिंग नहीं है। और ये दे भैया मन सब आए हवय, कहाँ से आए मन, इखर से पूछते हैं। जी, का नाम है, कहाँ ले आए हो? मैं महेश यादव, बोरसी भांठा से आए हैं। तब कौन से पिक्चर देखे बर आए हो आप? यही हंडा पिक्चर देखे ला आए हूँ, हंडा। अमलेश नागेश के। हाँ, तो अमलेश नागेश ला कैसे जानते हो आप मन? अब पिक्चर में देखे हूँ भैया मैं तो। नहीं, एकर यूट्यूब में वीडियो बनाथे, आप मन देखता हो ओकर कैरेक्टर ला? हाँ, देखे। वगैरह बनात रहिसे, है ना? जी। और छत्तीसगढ़ में रील बनाते हुए फेमस होइसे भैया है, अमलेश नागेश भैया है। सबसे पहले स्टार्टिंग तो खैर कॉमेडी से ही स्टार्ट होए, कॉमेडी से ही, मतलब आज जो भी मुकाम तक पहुँचे है, कॉमेडी के माध्यम से ही पहुँचे है। जी, जी। और एकर से पहले भी ओकर पिक्चर जो आए रहिसे, बहुत अच्छा फेमस होइस, बहुत चलिस, हाँ। बहुत, हमर छत्तीसगढ़ के लोगन मन बहुत मया दुलार दिन, बहुत अच्छा से। और ओला देखे होगे? हाँ, ओला देखे हन। और विश्वास है कि ये भी पिक्चर में बहुत अच्छा रिस्पॉन्स रही है अमलेश भैया के। जी, अभी तक के तो आप ला लगत है कि अच्छा है? बहुत बेहतरीन। देखे नहीं हो तब तक? नहीं, देखे नहीं है, फिर भी ऐसे हमला उम्मीद लेके आए हैं कि बहुत अच्छा रिजल्ट आही ओकर। क्या बात। हाँ। तो जेन मन देखे हैं उखर से हमन बात करबो, मन के का कहना है। और फिल्म देखे के बाद में ए भाई मन कुछ कहना चाहते शायद, टिकट विकट ले रहे हो जी? कहाँ ले आए हो, का नाम है? भाई, हमन धमधा से दूर ठेलका गांव से आए हैं। धमधा, ठेलका? हाँ। ठेलका भनोरा? नहीं, ठेलका उस साइड है। अच्छा, वो साइड। खैरागढ़ रोड। खैरागढ़ वाला। हाँ। मैं कहत रहे मोर गांव के आसपास में। तब 3 घंटे। के ठन टिकट ले, बहुत सारा टिकट धरे। 11 ठन लेवाए भाई, 11। 11 ठन टिकट ले हो, काखर दर्शन करना है? सिर्फ भैरा कका बस। भैरा कका। लगथे भैरा कका इधर ही असर डाल पाही? बहुत ज्यादा असर डालही, काबर कि निर्माता और पता चलत हे ना यार। हाँ। ट्रेलर जोरदार है, तब तो मूवी है पूरा मजेदार हुई एकदम ताबड़तोड़। सबसे ज्यादा ओखर डायलॉग में कौन सा चीज पसंद है भैरा कका के? का बोलथो ना रे? नहीं जाने। निपोरवा नहीं तो कहीं नहीं जाना है। निपोरवा नहीं तो कहीं नहीं जाना है। 3 घंटा पहले काका आए हैं, 12 बजे शो करे रहेन। हाँ। नहीं मिलिस टिकट, तब बैठे रहेन बाहर पर, अभी मिलिस 3 बजे वाला, तब देख सकत हो संगवारी हो, अतका ज्यादा दीवानगी है भैरा काका के प्रति कि ये मन टिकट जब पहले वाला नहीं मिलिस तो इतना दूर से आए तो इंतजार करिस, ओकर बाद ये मन ह 11 झन मिल के आप मन देखो, अउ का करने वाला हो अंदर अब? बहुत माहौल बनाना है, बहुत अच्छा से देखना है। कैसे चिल्लाहू? का चिल्लाहू? कैसे भाई? का चिल्लाबे? निपोरवा के चिल्लाबो। निपोरवा के। देख सकत हो, निपोरवा चिल्लाही, कोनो अउ कहीं चिल्लाही। तो ए दीदी मन घलो बैठे हैं, मन फिल्म देखे कि नहीं देखे पूछथन। जी दीदी, कहाँ ले आए हो? हमन यहीं से। यहीं से हो? फिल्म देखे बर आए हो? तो देख रहे हो कि देखना है अभी? देखना है। देखना है? 3 बजे। तो ये पिक्चर में कौन है, आप जानते हो का? नहीं। नहीं? नहीं, नहीं। पिक्चर देखना है इसे। आप देखे हो बेटा? जानता हो अमलेश नागेश ला? हाँ। ओही ल देखे बर अपन मम्मी ल बोले का जाना है कि? नहीं, हमर बुआ है। अच्छा, बुआ हरय। त अमलेश नागेश ला कतेक दिन से देखत हो आप? मैं गुइया पिक्चर में देखे हूँ। और ले शुरू हो गए मयके कहानी में। जी। त ये जो भैरा काका है, ओला जानता हो कि बस अमलेश नागेश ला जानता हो? भैरा काका ल भी जानता हूँ, बहुत सारा कॉमेडी देखे हूँ। कॉमेडी करथे। अच्छा, ये भैरा काका और अमलेश नागेश दोनों एक है कि अलग-अलग हरय? जानते हो एकर बारे में? एके हरय? हाँ। कैसे ऐसे कह सकते हो आप? एके हरय कि जानते हो? नहीं, मैं कॉमेडी में देखे हूँ तो एक ही हवे। एके? नहीं, वो तो दोनों अलग-अलग हरय। अलग-अलग हकीकत में, हाँ। नहीं, लेकिन मोला लगथे कि एके हवे। एके आप ला लगथे? तो संगवारी हो, आप मन बताहू कि दोनों अलग-अलग है कि एके हरय करके, ठीक है। और यहाँ पे भैया दीदी मन बैठे हैं। जी, का नाम है, कहाँ ले आए हो? तिलेंद्र कुमार देवांगन। जी। कुंवारी माता कातरोस गांव से आए हैं। कातरोस से आए हैं कुंवारी माता। तो आप सब कमेंट में लिख दो जल्दी से कुंवारी माता की जय। जी, फिल्म देखे बर आए हो, कोन ला देखे बर आए हो, अमलेश नागेश कि भैरा काका? दोनों। दोनों? हाँ। दोनों एक ही कि अलग-अलग है? दोनों एक ही है। एक ही है ना? और मानेंगे तो अलग-अलग भी है। हाँ। जी, भाभी, आप का कहिए? जी। दोनों अलग-अलग है कि एक ही हरय? एक ही है। एक ही हरय? हाँ। पक्का, 100%? समय के साथ साथ बदल जाथे। अच्छा। तो कतका मजा आने वाला है ये फिल्म? अब वो तो मूवी देखे के बाद ही पता चलही ना। अपडेट का है? ट्रेलर देखे हो, गाना देखे हो आप मन? इसी कारण तो बहुत अच्छा लग रहा है अभी देखने में, देखने इंतजार करत हन यहाँ पे। जी, जी, जी। एमा के दू ठो गाना आए हे, थोड़ा बहुत गुनगुनाना चाहू, दू गाना जानत हो? ए गोरी, ए गोरी, वो लुका ले तोर चेहरा ला, ऐसे कुछ घर में गुनगुनाए वाले बात? नहीं, नहीं। नहीं, नहीं होय, गाना वाना नहीं गाओ? भाभी, आप गाना गा के नहीं सुनाओ भैया ला? नहीं। नहीं, थोड़ा शर्मावत हे, लेकिन फिल्म जब देखही तेकर बाद एमन बताही कि मतलब फिल्म थोड़ा बाद, हाँ, थोड़ा फिल्म देखे के बाद में वो थोड़ा खुल के आ जाही। फिर वो जो गाना दोनों सुने हैं, ओला जब थिएटर में महसूस करही तेकर बाद फिर गुनगुनाही। एती बर हा दे दीदी मन सेल्फी मारत हवय, इंखर मन से हमन बात करबो, सेल्फी लेवत हे। देखो, सेल्फी लेवत हे, रील तको बनाही। जी, कहाँ ले आए आप मन? हमन हा दुर्ग कातुलबोड़ ले, एमन शिवपारा ले। जी, ता यहाँ ये पिक्चर ला देखे बर आए कि कौन पिक्चर ला देखे बर आए? हंडा पिक्चर देखे। हंडा ला। हंडा में कौन ला देखे ला आए? भैरा काका, अमलेश नागेश? भैरा काका। दोनों को देखेंगे। दोनों ला? हाँ। अच्छा, ये बताओ, ये में जो भैरा काका है, अमलेश नागेश है, ये दोनों एके हरे कि अलग-अलग हरे? कौन जानथे? एके हरे। एके हरे? एके हरे। नहीं, वो तो बता दिस कि अलग-अलग है कि। नहीं, वो पिक्चर में अलग-अलग है, हकीकत में एके है। जी, हकीकत में एके है? हाँ, रियल में तो पक्का? एक ही है। हाँ दाई, तहूँ देखथस? हाँ, देखे ना अभी ओकर, वो पिक्चर लग रही, तेला भी देखे ना। एके हरे दोनों? हाँ, दोनों एक ही। देख सकत हो, एके हरे कहिथे, आप मन बताहू। ये दे विनायक सर घलो पहुंच गए। सर, जय जोहार, जय जोहार। असली हंडा के जो नक्शा बनाने वाला तेन इही हरे, पूरा नक्शा बना के आप मन ला दिही। और आप मन ला भी अगर हंडा चाहिए तो सर के पास में नक्शा बनवा सकत हो और हंडा ले सकत हो। जी सर, का कहना चाहू? भीड़ भयंकर जोरदार दिखत हे। पूरा छत्तीसगढ़ में हंडा तिहार मनात हे। हाँ। और एकर लिए छत्तीसगढ़ के जनता मन ला बहुत बहुत धन्यवाद, आभार व्यक्त करत हूँ कि हमर फिल्म ला देख लाड़ दुलार, प्यार और आशीर्वाद देवत हो। क्या बात। और ये फिल्म भी अपन आप में बहुत बढ़िया बने, देखना चाहिए। जेन नहीं देखे, अपन जानकार के लोगन मन ला भी बोलो, वो बनावे, हमर फिल्म देखे। जी। ये फिल्म के निर्माता है मोहित साहू जी और निर्देशक और कलाकार, आप लोगन के चहेता कलाकार अमलेश नागेश जी है। ओकर अलावा फूफू अनिल और चुलबुली लड़की, जेकर पहली फिल्म है, अमृता जी, अमृता कुशवाहा जी। जी। एक हमन के अभिनय देखे ल मिलही, बहुत अच्छा फिल्म है, कॉमेडी फिल्म है। जी सर, जाते जाते एक चीज कहूँ, हमरो बर एक ठो नक्शा बनवा दू, हमू ला हंडा चाहिए। जरूर, जरूर। अउ कौन कौन ला चाहिए? हंडा चाहिए ना? ये हाँ? कौन चाहिए ना? हाँ भैया, सच है। नक्शा बनवा लू सर के हाँ भैया, हाँ भैया। तो चला ओती यार, फिल्म हा छूटत हवय, ओकर बाद फिर मिलथन। दर्शक का कहिथे फिल्म देखे के बाद में, और एती बर के माहौल ला आप मन देख सकत हो कि कितना एक्साइटेड हवय ये फिल्म हंडा ला देखे बर पब्लिक बतावत हे। और यहाँ से भी फिल्म देखे के बाद लोगन के का कहना है, वो चीज ला जाने के कोशिश करते हैं। चलो।